मधुए। हाँ माँ। के करण लाग रही है? माँ, रसोई की सफाई करूँ थी। किस टाइम बड़ी थी तू इस रसोई में, हैं? कितनी बार का काम सै? 2 घंटे हो गए। आए माँ, टेम तो लग गई है, रोटी राटी बनाई है, गैस वैस साफ करी है। यो काम हमने के कदे करया था, हैं? न्यू खामखा ही टाइम पास करी जा है, और घणा ए धंधा पड़या सै। तो माँ इब कर लूंगी, कौन सा वार होगी? 10 ए बजे हैं, हो जाएगा काम 11-12 बजे तक सारा। या जबान तो चलाया कर घाट, और काम कर लिया कर ज्यादा। तड़कै सवेरे टेम तै उठ्या कर, सवेरे तो 7 बजे उठे, फिर वो काम वाला कोनी आवे। 5 बजे उठी थी माँ, उठ कर बैठ गई। ना, रई राई लगाई थी। लगा ली रई, यो काम कर, फटाफट गरम गरम रोटी घाल दे मेरे, ये सीळी कर देगी। के बणाया सै साग? टिंडसी का बनाया माँ। टिंडसी घाल दिए तो मैं वो ही खा लूंगी। अच्छा, टिंडसी का बणाया सै, मन्नै गोभी का फूल लेके तो रखा था, मटर पड़ी थी, मैं कह रही बणा के सुथरा सा, तेरी मर्जी तै साग ना बणाया कर, बूझ लिया कर। माँ, टिंडसी कई दिन की हो रही थी और गोभी तो कल ही लेके आए हो, मखा टिंडसी खराब हो जाएंगी, ज्यां तै बणा दी मन्नै। घणा ए लोभ धरा है घर में, मन्नै तो बेरा ही ना था, मैं उजाड़ूं सूं, तू बसाण आली आगी। माँ, मेरा यो मतलब ना था, आप गलत समझण लाग रहे हो। अच्छा, तो मन्नै समझावैगी, हैं? घणी ज्ञानो ना बणे, अपणा हिसाब तै काम कर ले। अर यो सर सर काम करके लत्ते धो ले, कितने पड़े, मशीन की बाट देखी जा, बिजली का बिल काटण की जरूरत ना सै, हाथ तै धो लिए। हाय माँ, इतने सारे लत्ते हाथ तै किस तरह धोऊंगी? 3-4 दिन के इकट्ठे हो रहे हैं। इतना सारा खा जाए जी तो ना देखे, हैं? 3-4 दिन के रोज धो लिया करे। ठीक है माँ, धो लूंगी। तावली ला रोटी दे देंगी। निशा। हाँ बाबू। कित गई थी? कित ना, यो सूट ल्याई सूं ठा कै भाभी धोरे तै। हाँ। बोली तुरपाई तो मन्नै कर दी, मोटा टाका सा उसने उधेड़ लिए। आए, तू ये टाके टाके उधेड़न लाग रही है, तो वा बहू भी कर दे। तेरी भाभी गेल्यां काम करवा थोड़ा बहुत। ले बाबू, घर में काम कितने हैं, अर वा के टूटगी काम करती हाणा, आप कर लेगी वा। बेटा, काम चाहे कितना ए हो, जो सारे रल मिल के करें ना, तो तावळा तो काम बणे, और जी हाँ लाग्या रहा करे। फिर एक काम तम करया करो। हाँ। तम भी गेल्यां लाग जाया करो, झाड़ू पोछा, एक काम तो बांटा होएगा बाबू थारे भी। बेटा, तेरी माँ न्यू के न्यू बोल बोल रहा है। फिर न्यू किस तरह बात करो हो तम? तो मैं ठीक बात करूँ लाडो, हिसाब सिर की कहूँ मैं तन्नै। बाबू देख, यो ए कलेश तो मन्नै उड़ै रहा करता, ठीक सै। इस कलेश तै बचती बचती तो मैं याड़ै आके पड़ी सूं। अर आते के साथ आड़ै भी धंधा फूको, इतना काम मेरे तै ना तो बणता अर ना कदे मन्नै करया। आप कर लेगी। तेरा कहने का मतलब यो कि तन्नै काम की ना कहूँ। हाँ, मेरे कहने का मतलब यो ही है। बेटा, करम बणायोड़ा बणै है, न्यू हाथ पै धरे तै करम ना बण्या करे है। मेरा करम तो बाबू बण रहा है, अर मेरे तै मत कह्या कर। मेरी माँ जो कहेगी मैं तो वो ही करूंगी, मेरे बस की ना इतना काम करना। तेरी माँ ने तो बेटा छाती में पा ला रखे हैं। और वो मेरा, और किसका लावैगी? और मेरा तो देखी जा, वो बहू याणी स्याणी है, सारे उसके गैल पड़ी रहे, के मतलब होया? देख, माथे का हाथ ला लिया। माथे का हाथ सही लाऊंगी बाबू। एक बात बता, मैं भी आगला के घरां ब्याह के गई सूं, तो मैं भी याणी स्याणी हूँ, इतना ज्ञान तो मन्नै भी कोनी। फिर तन्नै काम करणा था अगले गेल, क्यों बिगाड़ के आई बावळी बेटी? अच्छा। बाप के घरां बेटी घणे दिन कोनी सुहाया करे लाडो। मन्नै अकेली नै ना बिगाड़ी, ताली एक हाथ ना बाज्या करे, पहला छेड़ेंगे तो बाद में कलेश तो होएगा। आड़ै या ताड़ी एक ए हाथ बाज रही बेटा, दोनों हाथां तै कोनी बाज रही। सही पूछै ना ध्यान तो मैं न्यू सोचूं घर में कलेश ना हो, जिद कोनी बोलता, नहीं मन्नै सारा बेरा है। मुँह खामखा में इस बहू गेल काम करवा दिया कर। हाँ। थोड़ा बहुत लाग के, नहीं किमे कोनी बिगड़ै। थमनै तो सारा ही बेरा सै। अब क्यों आजकल तम बूझे पड़न लागे ना, जरूरी सै अक भाभी ठीक हो, इसतै भी एड़ी तेड़ी लाए बिना डट्या कोनी जाता, नीचे नीचे करती कर जाएगी या तो गलती अर फिर दिखै कोनी। म्हारे जिसे अगर इसनै बोल पड़े तो न्यू सोचेंगे गाम आळे भी, अक दोनों सासू बहू लाग रही हैं लड़ाई मचाणे। अर मैं तेरा बाप रह, तू मेरे स्यामी बोलण लाग रही, उड़ै के कसर घाल लेगी तू? बस। हैं? एक यह चीज तो सुणनी यह चीज तो आज वा ए बात बोल दी। वा चीज बोल दी। मैं ठीक कहूँ हूँ, मेरी तो एक भी कोनी मानती, सारी तेरी माँ की मानै, भारी कोनी होया करे बेटी। फिर? फिर? थारी कौन सी ना मानती मैं? अर जितना मेरे तै काम बणै है बाबू, इसा तो मैं एक आधा काम करूँ भी हूँ। काम बणै तो हाथ का कलूंजी कोनी, हट्टी कट्टी सै। ठीक है। तो मैं करवाऊं हूँ, मैं ठाली कोनी बैठती, मन्नै बेरा आड़ै ठाली बैठे नै तम मन्नै टूक कोनी द्यो। बस ये बात है, फिर न्यू कह दे, मन्ने टूक कोनी दियो। हाँ, तो भारी हो रहे हैं दो टूक। भारी हो रहे हैं। तो के गई मैं आड़ै आके ने, दो चार दिन खातर न्यू आई थी मैं काले, उड़े तो कलेश बूझ कर ना थोड़ी दिन है ना, डट के जाऊंगी, पर ना, इनने तो अपनी वो करनी। आंधे सिर पर धर लो, काम की तो कहो है ना, दो चार दिन कह, 2 महीने बैठी ना। आंधे की साथ है ना, थारा वो काम आंधे की साथ। गाम में तो जो अड्डा हो ना, उड़े तो लागो बुहारी काढना, सारे गाम ने सामर दियो, फिर झाड़ू पोछा घरां में रह गया वो न्यारा। बेटी, मैं न्यू कोनी कहंदा, माणसां में बैठो ना तो लोग बोलण कोनी ना मन्ने। न्यू कहा, मत बोल्या करो फिर थम। क्यों बोलना है खामखा किसे तक? दो अगला कहोगा, दो थम कहोगे, सुनोगे, फिर वा लड़ाई माचेगी, फिर कह दियो भला फलाने की छोरी के ऊपर बात चल रही थी, कहनी तो पड़ेगी। और के, जा, चाय घूंट बना ले, बेरा पट गया, मेरी तो बिना मानने कोनी एक भी। बाबू, ये फालतू तो चाय तो तू भी पिएगी बे। तो बना ले, मैं नाटी हूँ के? तो बना दे फिर। कमी काढण का मतलब है। काढण का मतलब। जणू तो इस घर में ना कदे काम मैं कोनी करया। ना, तन्ने तो बेटी खूब काम कर दिया। बनवा ले तो अपनी बहू को। तो होगी 80 साल की, और मैं 16 साल का सूं, तारा आगा आगा हांडे जाऊंगा। मैं ना बनाती तो चाय। मैं ना बनाती। बनवा ले अपनी ये दो घूंट चाय कही थी, ले, बैठ की रूस के ना। बहाना चाहिए तमने तो। निशानी सारी उम्र पार कोनी पड़े बेटा। तो बाबू तुम क्यों कलेश करया करो बार बार, एक बात ने लेके ने? बस ये बात आवे है। एक लुगाइयां की ढाल लाग जाओगे लड़ने। लुगाई ढाल कोनी कहंदा मैं, ठीक सै। लुगाई सारी इसी कोनी होंदी, और जो घर में जूत बजावे। तो सारे बाबू इसे भी ना होंदे। अगर बेटी ना है ना, कती न्यू तासे रखे। मन्ने तो इसी कोई बात भी कोनी कही बेटा। तो मन्ने कि मैं कही भी कोनी यार, फिर सारी बात की कसर। तो चाय घूंट की कही थी, तो बिना मैं ना बनांदी, मेरे बस की कोनी गर्मी में काम करना। भाभी ने कह दी, ए भाभी। हाँ, वो बहू ने मार करो सारे जने, सारा घर का काम करो। दे दिया हमने उसका घिट्टी में गूठा। राहुल। अरे, क्या हाल रविंद्र? ठीक सूं, किसे क्या है? अरे, जोहड़ पर वो नाली ही लिकड़न लाग रही थी, परला पाना लाई। हाँ। तो उनने समझा के आया सूं यार, ये दो चार आदमी थे तेरे बरगे, एड़ी लगा रहे थे। अच्छा, उनने तो समझाया, तो एक काम करना, भाभी ने समझा ले किमें। भाभी ने समझा लियो? हाँ, तेरी घरआली ने। उसने क्या कर दिया? ले, करया के कोनी, घर का अखाड़ा बना रखा है, ताई के लिए 24 घंटे है ना, डंडा बाजे है। हाँ, तू रहने देना, मैं तन्ने जानू सूं। मन्ने तो एक काम कर, मन्ने जान चाहे ना जान, कोई दिक्कत ना है। जो तेरे घर के हालात है ना, उनने जान जा, फायदे में रहोगा, तेरा घर का बसेपा हो जाएगा। तो तेरी की मूली पाड़ ली भाई? अरे, मेरी चाहे मूली पाड़ लो, कोई दिक्कत ना है, फिर घरां तो सुख शांति ते रह लो। अरे, ताई बुढ़ी लुगाई सै, उसके ऊपर इतने जुल्म, हद के माणस हो गए। तो हम ही तो माँ बाप ने इस खातर पाल पोस के इतना बड़ा करा था तेरे ताई। देख रविंद्र, अगर जब तू मजाक करता हो ना, तो देख, मन्ने इतना टेम कोनी भाई। अगर तू साची कहंदा हो, तो मैं साची कहूँ हूँ, मजाक मैं भाभी के लिए कर सकूँ हूँ, क्यों देवर लागू हूँ, तेरा देवर ना लगदा मैं, आंखें देख के आया हूँ, जिब बताऊँ तेरे ताई। अच्छा रे यार, इसी बात तो होया तो ना करती म्हारे घर में, पर तू कह है तो ले मान लियो हूँ। ना भाई, मेरी क्यों मानना है, खुद जाके आपके घर देख ले तू, वो लंबा चोंच ल्या रखी तने, टिकण देगी ताई ने वा? यार, ढंग तै तो बोल ले कम तै कम। ढंग की लुगाई अंदर कही जा उस खातर, समझ गया? जब आपकी सासू की ना हो सकती वा, और किसे क्या होगी वा? मैं कितना लकड़ लागी फिर? ना, मेरी माँ ने बताई है कदे बात। समझदार है ना तेरी माँ, वा कोन चाहती कि मेरे बेटा में बेरा पाटे और घर उजड़े बिना काम। चल ठीक सै, कोई बात कोनी। अरे मैं न्यू कहूँ, म्हारा घर का जिक्र और किते ना करिए, बात ना, मैं तो बता दिया सी बात। जरूरत है ना मन जिक्र करण की, सारा गाम ने बेरा पाट रहा है भाई। ठीक सै, बेरा कोन तू किस तरह मेरा टल गया इस बात पे। हाँ, तू घरां को बड़ा है, जिब तन्ने बेरा पाटा है, हांडी जाओ सुनी गाला में। किसी थी तो कोनी, पर इसा कुकर हो गया। चल ठीक सै। हाँ, पूरा बेरा पाड़ लिए, ताई ने पूछ लिए ताऊ। मान गए भाई। अच्छा, टिंगर जब मैं ताई ने भी हो, पीली टी शर्ट आला। किमें बताओगी, कहेगी मेरे बाबू ने अक ना? ए, तेरा बाबू ने के कहूंगी, सारी बीघन की खाट ते बवासा सै, और जरूर उसने कान भरे होंगे उसके। वाह, ऐसा बस नास की तली। मन्ने ना बेरा कौन तली है और कौन तला है। मैं तो घर में है ना, बाबू की आंख्यां आगे आ जाऊं ना, बस न्यू समझ ले, तीर उड़े जागा डटेगा। तेरे बाबू ने तो मैं देख लूंगी, तू उसकी चिंता ना करे, पर सारा काम एड़े तेड़े चुगले चाटे घर में, काम ना करना, नकर्मी, सारे गुण तेरी भाभी में सै। उसने तो किमें कहंदा कोनी, अक बेटे हम तो उसकी डांगरां काम कर लिया कर, घर का कर लिया कर, लसड़, लसड़, लसड़ लागी रह सै। सारा दिन में काम कोनी बनता घर का उस पे। कर लिया घर का काम, मेरा बाबू तो न्यू कहवै है, काम करवाया कर तू, वा सारा दिन दुखी होई रहवै। क्यों, मैं आगे जाके काम कोनी करती? फिर तेरा काम करण का के मतलब है? नणद काम करया करे, बैठ के रोटी खाया करे नणद, घर में भाभी आ रही हो तो। हाँ, भाभी ने बैठा दे और नणद काम करेगी। यो मानना सै मेरे बाबू का तो। भला चार आदमियां में बैठूं ना, तो लोग मन्ने बोली मारे हैं, मेरे तै कहवे हैं। मैं कहा, क्यों सुण्या करो फिर तम, बोल्या ही मत करो। क्यों बोली मारण म्हारी छोरी भाजगी के, हैं? अर फिर इतना भी बाबू होया करे थे कठोर, अक अपनी बेटी ने तो न्यू कहेगा काम कर ले, अर बहू ने बिठावेगा वो सिंहासन पे। शर्म कोनी आती तेरे बाबू ने? मन्ने तो छोरी छोरी कह के बोले जा कै, छोरी न्यू कर ले, छोरी न्यू कर ले। अर उसने, बेटा न्यू काम कर ले, बेटा तेरे तै ना बणदा तो छोड़ दे। वा इसी प्यारी लागण लागी। बेरा कोनी बेबे, के प्या राख्या सै अर के ना प्या राख्या सै। अर मन्ने तो घर में खड़ी भी सुथरी ना लागदी वा। लागेगी कड़े तै, जोट बढ़ा के भी तो बाबू ले आया था। हाँ तो ले, यो लाइट ही देख ले, दिन में चास राखी सै, ये ना दिखे मेरे बाबू ने। इन खातर ना, उसने किम्मे ना कहवा, चाहे घी खिंडा दो, उसने तो बस या ही बात सै। मन्ने ही समझाण लाग जा सो तो, तू बहू ने न्यू ना कह्या कर, तू बहू ने न्यू ना कह्या कर। लुगाइयां के लपेटड़्यां में माणसां का के काम? मन्ने इसा क्यों लाग्या माँ, तू मेरे बाबू को गलती तार री है। मेरे बाबू का तो कोई लुगाई ए नी, लोग आणा था, अर चाहे मेरा बाबू लुगाई बणना था। सारी लुगाई आली बात रखेगा। ए बेटी, न्यू ए जिंदगी लिकड़गी, ये बूढ़े मर गए नपूते काट की रांद, हैं, वो तो चल गए। आप तो चल जांदे रहे, अड़े होए जाओ बालकां की मन्ने भुगत्या सै, मेरा ही जी जाणै सै। सत्यानाशी किसे कर्म का भी ना सै। पहले इसकी माँ भी इसी ए चांदड़ी थी, वा ना टिकण दिया करदी, 3-3 बजे जगाया करदी। दलिया दल दो, इब घर का चून पीस लो, इब थोड़ा फालतू पीस लो, कोई रिश्तेदार आ जाएगा, इब पानी ढो ल्याओ। तो माँ, वो टाइम तन्ने काढ़्या है, अर यो टाइम जे ईब म्हारे में पड़ जा रहा, म्हारे बस की ना। अर जब भाभी पा जा ना ये बात है, तो वा तो 4 दिन में अपणा घर ना जांदी दिखा दूं तन्ने। ये बेबे बखत की बात सै, आज तो नू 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 करके दूध बिलोया करदे, अर ये बाली लगाई रही, अर दाब्या खटका, दूध बिल गया। सानी काट्या करदे हाथ तै न्यू गंडास्यां तै, हैं? हमने तो देखे सोता में। ईब दाब्या खटका और सानी कटगी। बदल गया सब किमे। मशीन लगा दी, लत्ते धुलगे, काम के रह गया? उसमें भी रोणा। अक वा तेरी भाभी अकेली लागी रहवै सारे कामां में, तम काम ना कराओ, दोनों माँ बेटी एक सी हो रही सै, हम दोनों एक सी हो रही हैं, बता। उसने सीधी नू कह दे ना, तैं करवा लिया कर बहू को गैल कही थी मन्ने तो, मका बाबू, तू नू कहवै ना कि चार काम है, मका एक आधा काम फिर तू बांडा ले ले, झाड़ू, पोछा, के बुहारी, किमे तो तेरा बाटा आवेगा, तू कर लिया कर, काम तावळा हो जाएगा। ले देख, अरे माँ की पैड़ा चाल रही सै कती। हाँ, और किसकी पैड़ा चालूं नू कह? हैं? माँ ने जामी थी तो माँ की पैड़ा चालूंगी, तेरी पैड़ा क्यूकर चालूं? तन्ने तो लखण सै ए कोनी क्याहें का। 100 बार मन्ने न्यू कह ली, तू घेर में पड़्या रहा कर, तेरे चार टिकड़े उड़े भेज देंगे ना, घर के काम देखण जरूर आओगा। तो नू थोड़ी सी मेरे सिर में दर्द हो रहा है, मैं तो मेरे बाबू गेला माथा आजा, लेट जा बेटी, ले, सिर दाबूं तेरा। अर ना लिया कर भड़क किसे की, सुणा दिया कर तेरे बाबू ने, वो इन्ने कर्मां का सै। तो सुणा के दे, घणी बोलूं तो फिर नू कह देगी कि फिर कह देगा, अक ई छोरी तो डट्या कोनी जांदा म्हारे आगे, इतनी बोले सै। बैठ्या करे, इसकी आदतां का मन्ने बेरा सै। आ गए? आ गया। नू बता। हाँ। माँ तै तन्ने के कही थी? माँ तै मन्ने तो कुछ ना कही। कही होगी। ना, इसी तो कोई बात कोनी हुई म्हारी। सोच ले। ना, माँ बस नू कहवै थी कि थोड़ा सवेरे जल्दी उठ के काम कर लिया कर। अच्छा। बस मन्ने नू कही थी, माँ 5 बजे तो उठूं हूँ माँ। कती आराम तै कह दी तन्ने ये बात? हाँ। चर्चे हो रहे तेरे गाम में? के मतलब? मतलब तो तू बता दे ना मेरे तै। तो मैं के बताऊं, मेरे कुछ समझ में ना आ रहा, के कहो हो? समझ में कोनी आई तेरे? तू आज तक काल हो रही है घणी। तो इसमें तेरे तो 100 बार नू कह राखी है, जिस दिन भी मेरी माँ का सही बोलेगी ना, उस दिन तेरा इस घर में आखिरी दिन होगा। तो मैं बोली तो कोन्या। बोली कोनी तू? फिर झूठे हैं लोग जो मेरे तै बताण लाग रहे हैं। मन्ने के बेरा किसने के कही था? मैं नू कहूँ मधु, के तो सुधर जा, ना अच्छी बात नहीं रहेगी। जी, थम खामखा गुस्सा हो रहे हो, मन्ने तो इसा किसे तै कुछ कहा भी कोनी। अच्छा, तन्ने किसे तै किम्मे कोनी कही, फिर लोग मेरे मुंह में कान भरण लाग रहे के? मन्ने के बेरा किसने कान भर दिए, थम बताते भी तो कोनी। मैं नू कहूँ हूँ, मान जा तू, अच्छी बात ना तेरी ये। ठीक है जी, मन्ने तो आदत हो रही बिना बात सुणन की, बिना बात थप्पड़ खाण की, मेरी गलती भी ना बतांदे। देख, इस घर में है ना, और भी आदमी है, बेटे, तो साची क्यों है? क्यों, तेरी जबान है ना, निचलाई डटती है कोनी। एक बात बताओ, मैं चुप रहूं तो नू कह दे हैं घुन्नी है, मैं जवाब दे दी तो इस पर कह दे जबान लड़ाऊ, मैं करूं तो करूं के? फिर तू अपने हिसाब देख के बोल्या कर। मैं तो अपना काम तै काम रखूं, किसे नै किमे ना कहंदी। काम तै काम रख ले तो काम में चल जाएगा घर का। ठीक है जी, आगे तै ध्यान रख लूंगी। तन्ने स्वाद आ रहा है, ये उरे की बात उरे नै लगाणी, उरे की बात लगाणी उरे इस साइड में, है ना? मैं घर तै बाहर जाऊं कदे? तू, अरे तू जाण लाग रही सावित्री धोरै। तो वो ताई आगे तै बोले है, उसने बोलो भी ना। तो जब तक कहण लाग रहा हूँ, लोगां के धोरै जागी, ठीक है। तो इसी बात सीखेगी। मैं राम राम करने भी रहने दूंगी आगे तै, कह दूंगी ताई मेरे तै ना बोले। इस घर तै बाहर ना पां ना टेक्या कर तू। ठीक है। कर ले काम, ना मरै हाथां के नीचे। आमीन, के था? बाबू। हाँ। मैं नू कहूँ था, घर का ध्यान दे लो, ठीक रहोगे? घरां ऐसा के हो रहा, ठीक ठाक सै घरां, के बात है? कि जै घर ठीक होंदा, हाँ, तो मैं ना रहूं के? भाई, तेरे वाली बात तो ठीक सै, फिर के करां? तेरी माँ के तो समझ में आओ कोनी ना, और तेरी माँ के समझ में नहीं आओगी तो किमें ध्यान दिया कौन सा? माँ की समझ नै छोड़ो थम, उस राहुल नै समझा लो, वो मेरी माँ की सिखाई में चलण लाग रहा है, वो मेरी माँ कानी बोलण लाग रहा है। वो तो वो सही। दुखी रखण लाग रहे है बेकाम में। भाई, बढ़िया का तो जी मेरा ही बळै है, और बढ़िया बढ़िया के, या छोरी घरां बैठी है, इसका भी लोग जिक्र करे हैं, और पूरी छोरी नै घरां कै दिन बिठाए रखेगा? छोरी अपने लखणां सिर बैठी सै, क्यों काम तो ही बणा कोनी उस पे। एक काम कर ले, तो बटेऊ तै बतला ले। मतलब बतला दे बटेऊ तै। के बोले? करी थी बात। के बोले? बोला जी, काम करे कोनी, कहे अर मनमर्जी उठे सै, मनमर्जी सोवे सै, कह जा तो जी ना आवे सै। भाई। के कहूँ उसनै, इब नू बता। या बात समझ, और मैं छोरी नै काम की कहूँ, बोले, "बाबू, मैं सारा काम करूँ, मेरी भाभी रे काम करणा, मैं क्यों काम करूँगी?" और तो माँ बता, सिर फोड़ेगी अगला का। वो ये तो बात सै, काम सै उड़ै करम सै, काम छोरी करे कोन्या, नू बात बणा कोन्या। बात बणो अर ना बणो भाई, लोगां नै तो बात पा रही है, जब बे कहते हैं, "अब पवन के ढंग करेगा, इस छोरी का आड़े घर बनवाओगे तू?" बाबू, इबे के है, जै नू चलेगा ना, तो अगले तलाक के कागज भेज दे, बार ना लगावे। भाई, अगले भेज जाएंगे, अगले कै दिन बाट देखेंगे, बल्कि चौधरी तो बढ़िया माणस है, मेरे तै नू बोल्या जी देख लो, समझा के हम तो फेर ले जावांगे एक बार। माणस तो सारे बढ़िया सै, मिस तो अपन लिख रही सै। अरे सारे बढ़िया, तो फिर या अपणा तेरी माँ इसी क्यों आई? अब मेरे करम जमा क्यों फूट रहे थे? तो बाबू इस बात का मन्नै तो बेरा कोन्या, मेरी माँ इसी क्यों आई? बेरा तो मन्नै भी कोनी भाई, अर बेरा पाट्या जब वार हो रही थी, इब या बदली भी ना होगी थे। अर जै किमे हाथ आऊं तो तम बराबर के हो रहे हो, 1 मिनट में सहमी हो जाओगे, मन्नै तो मरण हो जाएगा। बाबू जितने घर दाबणा है, पहले दाबे। ये तो घर के अरे पहले तो जाती तो दादा सौ माजे आया करते, बहू के ऊपर हाथ उठाइए, बीरबानी का मार दिया, बीच का मार दिया। बस ठीक सै वे। घर बैठ लग रहा है, थोड़े दिन रुक जाओ, सुधी ढाल बिगड़ जाएगा। एक काम कर लेना है, राहुल नै तू कह ले, न्यू कह भाई, माँ वाली बातां पर ना चाले, यो घर उजड़ जाएगा। मैं न्यारा हो रहा हूँ, मैं भलाई में कोनी आया, कह के देख ले एक बार। मैं राहुल नै कह के देख लूँ। हाँ। राहुल मन्नै बेरा बैठ देख के बात कहनी है। न्यारे घर न्यारे बारणे, तू तेरा राजी, हम म्हारा राजी, हम चाहे किमे करां। न्यू कह दे, न्यू कह, ना हुआ तो मांस दूर कोनी आ रहा भाई, मैं फिर भी तेरा भाई सूं और मैं तेरा भला ही सोचूं, और किमे कोनी सोचदा। और मैं कहूंगा ना, तो वो न्यू कह तेरी माँ का पा देगा, तेरी माँ का तेरा बेरा है। किसे खातर भला की सोचना महामूर्खता है। ठीक सै भाई, तू तो न्यारा होके बैठ गया, तेरी तो सीधी, मेरी तो मरे गैल छुटेगी। मैं तो ठीक हो गया, न्यारा हो गया तो नहीं मेरा घर उजड़ जाए। ना भाई, तामे घर क्यों उजाड़ो? घर तो यो उजड़ेगा जिसका उजड़ेगा। राहुल न्यारा कर दो, जो उसका घर बसा बसा नहीं रह जाए तो। हाँ, सारे न्यारे हो जाओ, फिर हम टूक कड़ै खावांगे भाई। मेरे तो खा लियो, और तो इबके इलाज सै। मैं तो खा लूंगा, फिर तेरी माँ होगी, फिर वो पार्टी वाली। मेरी माँ के ओड़े पहुंचा सकूं। ना भाई, जिस भी सै बांगी बावली अपना, उसका गला मेरा तो टाइम पास होगा। ठीक सै, कोई ना। चाह बना दो। सुना है के? अरे क्यों दुखी करा बहू ने रे? चाह पी ली दो घूंट। चाह बनाइए बाबू खातर। ए बेटा, रहने दे, कर लेना काम, लत्ते तो होने लगी, धो लेने दे मेरे यार। ये अशोक तो दुखी कर रहे हैं। भाभी, उठ ले, नींद पूरी हो ली हो तो। क्यों है निशा, किमे काम था के? ना, काम तू क्यों करे, काम तो हम आप कर लेंगे, तू तो आराम कर। एसी और लगवा दिया है इस कमरे में, गर्मी लागती होगी ना। ना, वो मेरी थोड़ी तबीयत खराब थी। बुखार सा लागा था, ज्यां तै लेट गई थी। अच्छा, बुखार लागा था। चलो, लाग ए गया था, चढ़या कोनी, ना तो तू बेरा नी के करे फिर। किमे करणा तो बता दे, मैं कर दूंगी काम। तो काम तो तू ही करेगी, पहला तो तू मन्ने नू ए बता दे, आराम करण खातर आ रही है इस घर में, काम करण खातर आ रही है? ए, क्यों कती म्हारी 24 घंटे नासां में धूमा ठाए रखै है तू? के सिखाया तन्ने बाबू तै? बाबू तै तो मेरी कोई बात ए ना हुई है, के कहण लाग रही है तू? अच्छा, बाबू का तो दिमाग खराब हो रहा है, नुए लाग रहा है हमारे पाछे 24 घंटे बै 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 करण। के बात है, नाश करवा के मानेगी के इस घर का? कोनी आवा सबर रे। निशा, मैं क्यों नाश करवाऊंगी, वो भी अपने घर का? नाश तो तू करवाण लाग रही है, जाके अपना घर बसा ले नै, आड़े पड़ी तू। के कही? दोबारा बोलिए एक बार, तेरी सूंड नै तोड़ दूंगी रे। घर सही बसा ले। कही मैं, कौन सा गलत कही है मैंने? लिमिट में बोल्या करे। तो लिमिट में तू भी बोल। ठीक सै। ठीक है, ऑर्डर ना झाड़े मेरे पे। अच्छा, ये तो थोड़ी देर पहले तेरा बुखार चढ़ रहा था, इब जब जुबान लड़ाण लागी तो बुखार भाज गया उतर के नै। इब किमे ना हो रहा ना तेरे? कोनी हो रहा किमे, बोल के करेगी तू? देख, क्यूकर जुबान लड़ाण लाग रही है, शरमा ले, नणंद हूँ मैं तेरी। नुए लड़ाऊंगी मेरी जबान, तेरे पे किमे करा जाता हो कर ले, नणंद है ना, तो अपने सासरे जाके अपना ढूंढ देख ले। अरे, तेरे लगा लाग रही। यो भी मेरा ढूंढ सै, ठीक है? ढूंढ था। बच्चे तेरे लेकर आई तू। मेहमान कदे कदे आया करे, आड़े आके अपना घर ना बसाया करे। जन्म ले रखे इस घर में, मेहमान कोनी। बोलेगी, मेरा जन्म ले रखे। बोलेगी। बहू बनकर आ रही हूँ मैं। और क्या बात कर। ये आंगली ना नीचे कर ले, नी तोड़ दूंगी। तोड़ के देखिए एक बार। तोड़ के देखिए एक बार। अरे घुमा दूंगी तेरी मुंडी ने। अच्छा, तू घुमाओगी, तू रहेगी बस। अच्छा, देख, चल, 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 मैं कहूँ हाथ ना लगाओ मेरे, ठीक सै? तू मैं कहूँ हाथ ले रहा है, यार फूट जाएगी। अच्छा, आज देख ले, आज देख ले। चल। ए माँ! माँ! माँ के कर लेगी माँ? मैं माँ के कर लेगी? बता, ए माँ! क्या कर लेगी? आ जा, आ जा, आ जा, तेरी बहू लेके आ जा। खप्पर भरणी। चुड़ैल तो भैया ने खप्पर भरणी ए दिख्या करे। बेदिमाग की गधी। ना बुला ले माँ ने भी, उसके भी पंख सै उड़ा दी तो। बुढ़ड़े की, दांत घर के कोनी, जबान इतनी चालू उसकी। राहुल है। हाँ बेटी, राहुल कोनी के आड़े? कोनी चाचा, वो तो। यो काम तन्ने बेटी ठीक करया सै, मन्ने सारा देख लिया भीतर। ये बड़ा में कोनी आओ नु, हरामी सै सारा कुणबा। ठीक है चाचा, देख लूँ मैं जिस ढाल करना होगा। अरे मैं तन्ने कहूँ सूं बेटी, इस बूढ़ी थोड़ी बच के रहिए, और राहुल का निगाह में आइए ना देख, कदे उसने बेरा पाट जिया, नहीं तो बात थोड़ी बिगड़ जाएगी। ठीक है चाचा, ध्यान रखूँ मैं। इन्हें नू दिखा दे, नारी के दो रूप हो सै, नारी सरस्वती भी हो है, नारी काली भी हो सै और लक्ष्मी भी हो सै। जब तक बेटी काली का रूप नहीं लेओगी ना, इतने बड़ में नहीं आओगे। सही कहो चाचा, इब तक इनने मेरा भोलापन देखा है, ऊत किस तरह बण्या करे, इब मैं दिखाऊंगी इनने। बेटी इनके गेली नू ही करिए, सरस्वती बन के रही, तन्ने बसण दे ये, कदे ना बसण दे। ठीक है चाचा, आ जाओ थोड़ी बार में, आ जाओ, बैठ जाओ, चाय पानी पी जाइयो। बस बेटी, मैं तो फेर गेड़ा मारूंगा, मैं तो घणे दिन हुए देखदे हालात, म्हारी बहू ने रहण कोन दे, या ब्याह क्यों चुप चाली सै, क्यों इनके दुखड़े अपने वो करे सै खामखा, एक कर ने लेके गोडियां तो सोड़ी सी भर देंगी सारे की। और किमे जरूरत पड़े, मैं तेरा साथी सूं, चिंता ना करे। और छोरा राहुल मैं भी समझा दूंगा। ठीक है सर। ठीक सै बेटी। अच्छा इनका लग गया तो बढ़िया सै, ये सही सै घटिया आदमी। और या बूढ़ी तो बस पूछा है ना, म्हारा गले किन्नी ना हो, इसी मेरी भाई बूढ़ी सै। कहूँ था मिस्त्री ने, इन ऊपर लगा दो। क्यों रे है? किस जा बाजी? छोड़ मेरा हाथ। छोड़ मेरा हाथ। वो भाभी में बेरा ना के आ रहा है। आज पहली बार मैंने उसका यो रूप देखा है। ऐसा के बढ़ गया? जरा ना बाजू है ना भाई, तो मेरे जी तो मारे है वहाँ। हे भगवान, फिर एक काम करे ना तू, आड़े खड़ी हो पर आराम ते। हो रही। आराम ते खड़ी हो, क्या हो रहा तेरे? देख, एक तो आराम ते बोल, गली में खड़ी सै तू, बैंक बाग में ना खड़ी। अर नू बता, तू इसे काम करे क्यों सै? तू अपने सासरे चली जा। अपनी ना चोंच बंद रख, ठीक सै? अरे चोंच बंद रख। हाँ। भलाई सासरे चली जा। क्यों? क्यों? अरे क्या दिक्कत हो रही है? घर कोनी मेरा? मेरे किमे दिक्कत कोनी है, क्यों मैं तो न्यारा बैठा हूँ। न्यारा बैठा हूँ। हाँ, तू तो पैंडा छुटा रहा है उस घर ते। तो ठीक छुटा रहा हूँ पैंडा। रोए रोए कलेश, आड़े को सुहावे ने। भाई, सही सै, तेरी बन्नो घरां जा रही है तन्नै छोड़ के नै, न्यारा तो आपां हांडां हां, रांडां मलक की ढाळा। ठीक सै, एक बार जाके देख, खड़ी नाचै थी, उसमें के सौदा आया अर के नहीं आया, मन्नै तो न्यू भी ना बेरा। फिर भुगतो ना। 2 मिनट और रह जाती तो आज तो मैं पारे थी ऊपर। ठीक सै, पैंडा छुटै। भाई, तेरे आगे तै खाऊं के, पैंडा छुटै। न्यारा हो रहा ना, तेरे घरां मांगण कोनी आंदी ना, हैं? पैंडा छुटै। ठीक कहूँ, तीसरे दिन झोला ठा के नै आड़ै आ ज्या सै, अपणे सासरे रह्या कर, ढूंढ बसा ले छोरी। बेरा ना भाई, तमने तो कसूता खसमाना कर राख्या है, मेरे ऊपर जाड़ पे सैंगे थारी, हैं? अरे तम छोरी होते तो तमने बताऊं ये, थारी गेल्यां इसी बणती कोनी जिसी मेरी गेल्यां बण रही है। रोज मेरी गेल्यां कलेश राखै। एक तो तमने इसे घर में ब्याह दी मैं, जड़ै ना तो मेरी इज्जत है, ना मन्नै कोई न्यू पूछै अक तू ठीक सै, के जीवै सै, के मर गई, के ना, हैं? क्यूकर बसा ल्यूं? बहू बेटी ठिकाणे सर अच्छी लाग्या करै। तो फिर तेरी क्यों ना आंदी? वा क्यूकर जाके बैठी अपणे घर नै? वा तो राजी खुशी जा रही सै, लड़ाई करके ना जा रही। रहण दे। आज ही गाम में सारी डूंडी पिट रही है भाई, सबनै बेरा क्यूकर जा रही सै। गाम तो लीकड़े फूक सै। लीकड़े फूक सै। मेरी तेरै आगै ला दी, तेरी मेरै आगै ला दी। ठीक है। ईब तन्नै सिर्फ बात लकोणी, मेरे पै टोंट मारणी, और तो तेरे धोरै कोई बात है कोनी। मेरा जी करेगा ना, मैं जब जाऊंगी, कोनी जाऊं, मेरा घर सै, हक तै रहूंगी। और इस भाभी नै तो मैं देखूंगी, आज इसकी देही नहीं तुड़वा दी ना, तो देख। के देखेगी? वो जाण दे फेर चिंगर जी, तू कहे भाई उसमें बेरा कोनी के वो ऊपर आ रहा है, फेर खड़ी ना चाहिए तो उसकै आगै, फेर भाजेगी, एड़ियां थूक लागे नै। अच्छा, राहुल नै काचे दूध का मान गया के? देखिए, उसनै गोडियां तळै देवैगा वो। वो काचे दूध का कोन्या, वो काचे कानां का सै। बहू किसे की मान ले सै। कोई बात कोनी, बहू किसे की मान ले है, तन्नै देखांगे। तू बसा रहा ना अपणा, बस अपणा बसा ले, मेरा दिमाग मत खराब करै। मेरा सुतरिया बस रहा सै। हाँ। फिर लाग ढंग मन्नै राहुल का तू बसणा रहण दे। बस रहा तू, जै साहब बसाण वाला घर में रखे, ना न्यारा करके ना बैठावे उसनै। आपां तो जी सी आ रहे हैं, राजा बरगे ठाठ हो रहे सैं। फिर राहुल का ढूंढ मुश्किल है बस, तो देख लिया ढंग मन्नै, या टिंगरी ना बसण दे। राम राम। राम राम, राम राम। और गठिया साहब? चाचा की तो सीख लियो कहणे, राम राम है। आ रहा हूँ सब गठिया सा। और चाचा ठीक सै? बेरा ना भाई, साची का थारा घर का तो जम्मा नाश जान हो रहा है। तो चाचा। तेरे बाप नै, तेरी माँ नै, कि मास्टर ये संस्कार सिखाएंगे? बड़ी उम्र का नहीं, इनको गठिया सा है, ताऊ नै कहणा, चाचा कहणा नै। म्हारे घर का नाश होगा कोनी बेरा, लेकिन राहुल के घर का नाश पक्का है। क्यों भाई, उनका क्या नाश होगा? तन्नै सुण्या ना कल में कितना रोला है? अरे तन्नै कौन बेरा, तू बिना तुला खाया है, ठीक सै? अरे मैं के तो तोल की खा लूंगा, वो तो कोई दिक्कत ना है। फिर देख, कति महाभारत वाली लड़ाई हो रही थी उनकी तो। मैं तो वहां पानीपत की तो चौथी लड़ाई राहुल के घर होणी सी। किम्मे कोन्या हो, तन्नै कोनी बेरा बेटा इन बातां का, ठीक सै? तू बालक सै, ठीक सै, कर ले सै मजाक है, हम लोग तेरा मजाक सहन कर लिया। हाँ। देख चाचा, तू मेरे तै के कहा करता? देख, मैं तेरा दोस्त वर्गा हूँ, कोई मन में बात सै ना तो बता दे। मेरे दिमाग में बड़ा बात चल रही थी, विषय में आई जी। लेकिन देख, सही कहण लग रहा हूँ, उस घर का ना बारह बाट नहीं हो जाना, तो मेरा नाम भी राडा होंगी। बारह बाट न्यू बता दे, किस बोल होंगी? तो घरां जूत बाजण लाग रहा, वो बहू सै के सै, बेरा कोनी समझ कोनी आती, सासू सै के सै। देख लीजिए, उस घर का ना कतई ऊट मटीला होणा है, अर नहीं होणा है, तो मेरा नाम बदल दीजिए, रांडा रविंद्र नाम सै, किम्मे धर दिए फिर तू। मैं बताऊं, तेरी आंखां आगै पर्दा पड़ रहा सै, इस पर्दे नै ठा ले, साफ देख नजर तै, के सच्चाई सै, के बुराई है, जिब तन्नै बेरा लागेगा, बहू आच्छी सै के न्याऊ सै। अरे बहू तो सरस्वती सै उनकै। तो फिर मिठाई खराब सै, मिठाई खराब सै। हाँ, वाए तो खराब सै, वाए बिघन की जड़ सै। ओहो, रहण दे ना। जिस टाइम मैं घरां जाया करता ना, दूध का कप भर के दिया करती, मलाई गेर के मेरे ताईं। ताई तो इसी बोली थी। और आज मैं घरां चल जाओ, चाह के टोटे हो रहे सैं। हाँ, तन्नै दूध कोनी मिलता, तू तो जी बुराई करै है। दूध तन्नै बहू भी घाल के दे दे, तो बहू अच्छी तन्नै। वो तो है करे, आने जाने की इज्जत करे रान को है, तो अपने आप बेरा पाट जाया करे। और वो भी न्यू कहा ना, गाम की रोड पटोड़े बता दिया करे, उसकी शक्ल देख लो ना, नाक इतनी लंबी सै, हाथी का सूंड सै। और तेरी देख ले ना, तेरी शक्ल तो देख ले। बहू में किम्मे कोन्या, ठीक कमी कर सोचता हो। नाक लांबी सै, कान छोटा सै, बड्डा सै, चिंता लग गया। चाचा, अच्छी बेशक गाम में तेरा रांडा रविंद्र कहंदे हो। देखी जी, बहू होगी छैल छबीली, और पाया आंगण में हांडणे है, जे पायजेब की छन छन अलग ही होगी। भाई, न्यू बेरा कोनी, बहू आओगी, तू किसे की बहू बनेगा, इसा ढंग लाग गया सै। चाचा। हाँ, देख, ठीक है, और मत तो घणे मजाक करे, उनके सहन कर ले हूँ। तू मेरा लंगोटिया चाचा है, तेरे मजाक सहन नहीं इब लागी आग तेरे, इब कह दी तो मन्ने साची बात। साची में किस तरह कह दी तन्ने? ठीक कहूँ सूं। आदमी जिसे तेरे लखण सैं तेरे, चाल देख, तेरे तो दादा हिजड़े भी ठीक चाल पड़े, मेरे सिरा न्यू चाल लगा, कोई चाल ना, मर्दां की ढाल चाल। ओ, रुक जा, ठीक कहूँ सूं। देख, हिजड़ा जो चाला करे तू। ठीक है, हाँ। कद्दे चाल मिला ले। अरे चाल तो दिखा, अरे देखो कौन से चाल छाएगा, उन्नू कौन चढ़ाऊं। और वही खाई राहुल के घर आली पे बात आ जा, कि तेरे पर ले जा सै। मेरे पर बात बहुत ठीक सै, उनका कदम खोजदा। और उन नवा कुट्टेगी ने कदम, जिब ठीक सै, जिब सुधार में आओगा। ला भाई। बस, इसे चीज की कमी थी, उस घर में कमी पूरी करवाओ तुम। हम तो भाई उस बहू के सब, हम तो सपोर्टर। सौ की बात या सै, कदे भी पंचायत कदे बुलाओगे ना, हाँ तो भाई बहू का में बोलांगे, बहू ठीक सामने। अरे तो चाचा, न्यू बता दे, घरां पंचायत हो रही तो किसी बहू और किसी सासू, वो तो कति वो पंचायत घर बन गया फिर। वो तो उनका बन रहा सै, रोला माचेगा तो भाई पंचायत भी होंगी, घर के इकट्ठे भी होंगे, सुलझेड़ा हो जाएगा, क्या हो रहा है? तो सुलझेड़ा करा देना। किसका? करवा दें, टेम आओ जी, बुलाऊंगा जी अगले। हाँ, तो अगले बुलाओ कोनी, अगले तो मरना सै। नौकरी कराई तो कर लेंगे हमने तो, के सै। हाँ। फिर हम तो जो देखा था ना, वो ठीक कार्रवाई हो रही है वा। ठीक कार्रवाई हो रही है? हाँ, ठीक हो रही है। चाचा, के करना रहा तू? तू तो भला आदमी था। हाँ, तन्ने तो गट्टा गट्टा मिल जिया, ठीक सै। थोड़ा खा ले, पी ले, जितना अच्छा। तन्ने के लालच हो रहा करता? हाँ, हमने तो किमे लालच कोनी, तेरे की ढाल कोनी कहंदे, हमें दूध चाहिए, हम फलाना चाहिए। तन्ने तो किमे क्यों लुगाई एक डाल मारे हजार मेरे के लिए आड़ा। मैंने इसको खोल हाँ, खोल दे। के करा कदे? रहने दे। मेरे छोरा ने कह दी ना, घर तै ठा लेगा, तन्ने चक्कर में पड़दा हो, ठीक सै? वो तेरे पे आप पाइया सा है। पाइया सा, पाइया सा मेरे मुंह लग जा, तू तेरा काम कर ले जा। ठीक, पाइया सा, अच्छा, खेत में जाऊं था। जा फिर, क्यों टक्कर मारे सै? बांधना था पाला। आजी तू उड़े, देख लूंगा तेरे ते भी। इधर चल, चल आगे तू चल। मैं क्यों चालूं आगे? क्यों? क्यों? आए, के बात है? के बोली तू छोरी तई? भीतर आ जा, मैं भीतर बता दूंगी। चल। अरे बात कर लेने। आज भीतर। आजा भीतर, के शेर सै। बात कर ली, अरे बात कर ली। के शेरनी सै, दो जनी सां। आजा, आजा, माँ। आजा। आजा। बैठ, आजा। आजा तू। आजा निशा। आजा, आजा। आजा, तेरे तै करनी है, आजा। ए, तेरा ही पता रोला सै, आजा। तू कर लेना माँ बात पहला, मैं तो बाद में आ जाऊंगी। आजा, आजा, तावली आ। सुलझा, सुलझो, के कोड न करा। बोल माँ, के बात करनी है? इस छोरी ने क्यों करया कर तू कलेश? माँ! भाभी, क्या कर रहा है? बोली, बोली बेटी, हैं? कितना ना कही, मतलब, मेरी जबान चले, थारी या एक राजी एड़े तेड़े। मेरी बात है, कम थोड़ी कान खोल के सुन लियो। जे थारे थोबड़े तेरे बेटे ने दिख गए ना, गुडली, सुन ले मेरी बात। हाँ, सुने बेटी। ये थोबड़े ने धोखा चाहिए बाहर है। आज हम कागज चूबी कर दी ना, तो देख लियो। आज भी तो हार जाती होगी, मन्ने मार लेने थोड़ी सी। भाई तो पूछेगी। अरे, अरे, लहर पसर की। निकल। और तू, ये बेटी की मात लेकर आई है। हाँ, तोड़ दे। ए बेटी, आज पाछो कोन देखिया। बस, आज बकस दे। ना जा, पूछ ले के बात सै। इतनी थमने भोली दिखी थी मैं, इब दिखाऊंगी तमने, नारी के भी दो दो रूप हो हैं। ए मेरे ससुरा, जमा सुन्ना पाला समझ राख्या है। ले अर वो अड़ा खड़ी करी साधन चल्या जा है। म्हारी साइकिल भी कोनी। अरे के बात होगी पवन? बात के मेरे देखिए, अरे कोई रोका टोका नहीं कि न्यू होया करे, न्यू कोनी बेरा किन किन के साधन सै, आड़ा खड़े करके नारा अपना लाके ताला पार जा। कोई मतलब होया? 5-10 मिनट खड़े कर दिए होंगे। अरे 5-10 तो मिनट खड़े करेंगे, फिर आन जान राह भी तो चाहिए। हैं, भित्ता गाड़ड़ साधन जा है। और नमूना लगा दे। और समा देंगे। अरे फिर एक बात आड़े के दे धरती है, जब साधन लिया है तो घरां खड़ी करना जगह होगी। हाँ, या तो सही। कोई ना खड़ा कर गया था भाई, न्यू कहा करे। के ना नहीं कहनी चाहिए, आजकल कोन्या टेम किसे का। अरे अपना बारणा खड़े कर रहे हैं मेरे यार। भाई तेरी बात मान गया, फिर आज तो आके भीड़ी सी गली सै, वो जी खड़ी कर गया। तन्ने उसका बेरा तो सै म्हारा घर बारणे का, किसी सै वा। अरे बाबा, उसका कड़ै नाम ले सै, वा खड़ी हो तो मैं तो बोलूं रे कोन्या। हाँ, तो यो तो तू खड़्या सै, अच्छा आदमी सै जी, तेरे तो बोल पड़्या मैं। अरे फिर मैं तो किमे कोनी कहंदा, वा आएगी तो इनके कह तो हवा काटेगी। अरे वो तो शीशे ही फोड़ बगावे। शीशे फोड़ दे, खामखा खर्चा लगा दे, तोड़ तो ना दिए, तोड़ तोड़ रहा है। एक यो हेलमेट या सुगला धर राख्या किसे ने, इन्हें गाल में के देखो उठावा कोनी। अरे भाई, न्यू अगला काम चला रहा है। के काम चला रहा है मेरे? अरे एक बात तो, 2 लाख रुपये भैंस लिया हुआ है, 200 रुपये बेल कोनी आवे। ढंग का हेलमेट हो, किते दुर्घटना हो जाए, बस तो जा माणस। हाँ, या तो सही। यो हेलमेट पड़न तो पहला फूटेगा। और मैं तेरे तै न्यू कहूँ सूं। हाँ। पर ईब तेरे घर के सोले आ जाएंगे भाई। सोले? अच्छे दिन आ जाएंगे। के न्यू के बात? किते सुपना सपना देख लिया के? भाई, सपना तो के देखूं था, फिर न्यू कहा कर, हम भी तेरे धोरै रहां हां। भाई, मैं धोरै तो भाई, पड़ोसी ने बेरा रहा कर भाई। भाई, बात तो तेरी ठीक सै, फिर मेरे तो कहूँ सूं, तू भाई घर में बड्डा आदमी सै, हाँ। समझदार सै, देख न्यू कहा सासू बहू आगे लगा ले, चाहे भाई उनकी ननद भाभी के लगा ले भाई। लगा ले, कौन सा की बिगड़ ज्या है, हाँ, हाँ। तो तेरा तो समझाने का ही फर्ज है। भाई, मैं और तो भाई, एक बात और, बहू सै ना, बेटी सै वा तेरी। मैं सही उसके हक में बोलिए, सही फैसला रख्या कर। चिड़बिड़ कई बोली मैंने सुनी सै। किन्नो आज तै लेके नै और जिस दिन तै यो बहू आई सै, मैं बहू के खिलाफ कदे नहीं बोल्या। मैं तो घर आले नै न्यू कहा, स्याणी बहू भी बेटी ए हो सै। हाँ, ठीक है। बेटी नै बेटी बेटी करके बोले तो कोई दिन सेवा भी कर देगी। और रही दूसरी बात, जो बेटी सै उसने तो हमारे सर में खड़े करे रखे हैं, हैं? अरे ब्याह दी थी, अपना घर बार की होई थी, अरे क्या खातर बैठी है भाया? हाँ, या तो सही कहा भाई पवन तू। मन तो अरे उसमें जिब्बे तो घणी वो हो जा, और फिर उसकी माँ उसकी मेर लेण लग जा, और फिर भाई वो तोड़ा फोड़ी उस बहू के ऊपर फिर। सारा उसे नै खो राख्या है, वो तो मेर ले सै। न्यू कहा, मेरी बेटी के घणा नाज खा सै थारा, थारा पाप। अरे, ये कहानी सुन के मैं तो पवन जिब्बे तो कहूँ सूं। अरे भाई, तू बहू का ना है, अपना मेर लिया कर। बहू के तो मेर ले आए, हाँ भाई, फिर न्यू है, मेरे चालदी कोनी। ये बहू का मुंह में बोल कोनी, या बेचारी बोले कोनी। अर भैया अपनी मनाई करे है, छोरा है, वो अपना बलरांडा नै कर रख्या है। भाई, चालत इसी है आजकल, पहले हुआ करते, इब न्यू लगा ले, अपनी माँ थी, दादी थी लगा ले। अब दादा और अपने बाप और साटा की ली खाल तार देंदे, थोड़ी रोटी खेत में वारी चली जांदी तो। वारी, टाइम पर कोई वारी, उन्हें तो मारण का बहाना चाहिए था। हाँ। मड़ा मड़, मड़ा मड़, डंगरी डाल पिट्या कर और कित्ते को जाया कर दी नहीं। जा, उठण का संगे को छोड़े कर देने। ये भी इनको शाम तो तलाक दे दिया रे, बोला, लाल बत्ती वाली बुला ले, हरी बत्ती वाली बुला ले। तलाक तो न्यू दे, काम हो रही है। तलाक तो न्यू दे, तुम चाह कप। हाँ, इस तरह हो रहा भाई, है ना? एक ने छोड़े है, दूसरा तैयार पकड़े पाँव है। तेरे तो बहू भाई बहुत ही लायक सै भाई रे। भाई, म्हारा बहू की बहू। पड़ोस में भी जिक्र हो रहे हैं, न्यू कहा, इनका बहू वारी सी अच्छी कोई कोन्या। ये तो खामखा बासी पानी पियाओ सै। बस। ये मन्नू भी था भाई, पवन इसा आदमी कोन्या। भाई, और पवन बड़ा मजबूर हो रहा था, मजबूर के, पहले तो भाई मेरे लिए माँ थी और मेरा बाबू था, वो न्यू कहा दे बीरबानी बाहर ठा दिया, ऐसा समझ ले, हाँ, ठीक। बीत का मार दिया। जब तो न्यू कोनी बात, अरे भाई बालक बराबर के हो रहे, तन्ने बेरा है। ना भाई, ना, शर्म भाई, ठीक कर, करे, हाथ आए जा बुढ़ापा में यार। तू कितना क्या होता? मैं तो उन्होंने जाता बलबीर का ना, वो जेल ही ले गए थे। हाँ। उन्होंने छांगा ठा के ले आवांगे। हाँ। ले तो गए, एक हफ्ता आगे देखे कोन गए। एक हफ्ता बलबीर का जावे तो हमारी कसी पड़ी है। उनके दे रखी है। उनका के, उनका काम है ये, हमारे साधन ले जाएंगे ठा के ना, और फिर देवा हाथ कोन ना, और लेण जावा तो न्यू भी कह दे, बोले, हम दिया है। अरे वा बहू आ गई बलबीर आली ना, तो मत इसी का लगा लो, वा बोला नोली ना ताऊ चिंता ना करे, बोले मैं है ना घर में पहुंचा जाएंगे। इनका काम में यो है, बीरबानिया ने भेजे हैं, आप तो जाए कोनी, आप तो चौधरी के फार्म भरेंगे, बोले हमें पानी भी थोड़ा है सर, और घर निकलेगा इसमें। लाग रही के माँ? लाग रही, कुकर पसीना पसीना हो रही सै। के पसीना पसीना, गोबर गिर खाई हूँ सारा। मेरी तो सारी देह दुखे सै कसूती। आराम ना होया? हाय बेटी, बूढ़े हाड सै, आराम के होता देख, सारा कसूती मारी सै। ना, जब तक कहूँ थी मका बाहर पूछ ले, तन्ने भी कमरे में जाकर पूछण की आदत सै ना। हाय, मीठी इतनी बोले थी, मैं तो न्यू जाणी घणी राजी बोले सै। हर इसका हो के गया एकदम तै। मैं ना बताऊं थी, के हो रहा सै उसके। मेरी बात का तो यकीन कोनी था। यकीन के करूं? गेल गेल आप तो समरी समरी, गेल पुर्जे मेरे भी करड़े करवा दिए। हे बेबे। ले, भाई आ गया। चल। रहो, रहो। भाई। माँ बोले थी। हाँ माँ। आ बेटा। हाँ। मैं तन्नै किमे कहना चाहूँ थी। के कहना चाहूँ थी? ना बेटी। मैंने तेरे ती बताया तो था डॉक्टर का एड्रेस, भूल गई तू? ना भाभी, वो तो याद सै। याद है तो फिर इसते के बताओ थी तुम? ना बेटी, न्यू कहूँ थी, अक बेटा रोटी खा लिए, दूध धरया सै उसका गैल। हाँ, और आज मैंने परांठे बना रखे हैं, वो सीळे हो जाएंगे तो इस मारे। अर एक बार बेटा डाकदर कै भी चालणा सै, आँख दिखा के आणी सै मेरी। माँ, उड़े तो तन्ने मैं ले चालूंगी, भाई ने तो कर लेने दे काम। माँ, तू न्यू कह रोटी खा लिए, अर निशा न्यू कह परांठे बना राखे हुए खा लिए। आए माँ, परांठे तो तन्ने भी खाए थे, किसे क लागे? बेटी, घणे स्वाद लागे। आए माँ। फिर बार बार माँ हाथ ने क्यां तै न्यू भींचण लाग रही सै? के तकलीफ होगी? माँ के हाथ में दर्द हो रहा है, कल लागी थी। अच्छा, फिर तो नहीं। लागी थी माँ? क्या की लागी? ए बेटा, पोचा मार रखा था मधु ने, माँ तिसळ गई उड़ै। तो पोचा दो तीन दिन मार दिया कर। ये तो क्या बर कह रहा है? ना, ना भाई, मैं मार दूंगी, भाभी आराम कर लेगी। अरे पोचा ना मारे ना तो भूंडा सा लागण लाग जा। सारी बातां छोड़, तू माँ ने डॉक्टर के ले जा, दिखा ले। अच्छा। कदे तकलीफ घणी बढ़ जा ना। ना, हल्दी के दूध तै आराम हो जाएगा ना माँ? हल्दी का दूध तो मैंने प्या ही दिया था। हाँ बेटी। इब इस उम्र में दूध पीऊंगी तो वो भी सेज जाएगा ना। ना बेटी, दूध तो दो गिलास प्या दिया था इसने हल्दी गेर की। इब तो मेरा घणा ध्यान राखण लागी, घी भी, दूध भी, खूब सेवा करे सै। माँ, जे घणा दर्द हो रहा है तो बाम रगड़ दूं के? लेके आऊं, कमरा में धरी है। हाँ माँ, मधु ठीक कहण लाग रही है। अर तू है ना, एक काम कर, एसी में बैठ कर ना रगड़वा ले बाम। ना बेटा। आजा, मैं लगाऊंगी, आजा। ना, ना भाभी, मैं रगड़ दूंगी, तू रहने दे। तो फिर गर्मी में तो हम काम करया ही बे। बेटा, चल ना बावली, एसी में तू ही चला जा, चल। चल, चल, आजा। और मधु, हाँ। मैं तेरे तै कह्या करता ना, देख माँ तेरी कितनी तारीफ करे, और तू इनके गैल पड़ी रहा करती। मैं पागल थी ना, मैं समझ कोनी पाई ना, पर ये मेरे समझ में आ गई। आ जाओ, चल। ना बेटी, पहले यो काम सुलटाए वहाँ। चलो, मैं भी गैल चलूंगा फिर। ना भाई, वे परांठे सीळे हो जाएंगे, भाभी जा। चल ठीक सै तो फिर। चली जाओ इब, और रगड़ देवे तेरा मालिश सी बाम की। देख, फिंगर भी न्यू कह सै, इस पर बाम लगवा ले, अगली बाम तो उतरी ए ना सै। माए, घणा हो लिया, मैं तो मेरे सासरे चली जाऊंगी, तैयारी कर दे मेरी तो। ना बेटी, सासरे के करेगी, वा लिया गोली, दोनों जणी खा लेंगी। देखी किकर लील पड़ रहे हैं। और के थोड़े मारे खप्पर बणी ना, नूर, नूर। अपने गैल मेरी भी देह तुड़वा दी, कहूँ थी आराम। खागड़ जितना हंगा सै इसमें, बता, माँ बूढ़ी लुगाई। और सुनेगी बात, हैं? ना। सुन ली एक बार। किमे कोनी सुणूं। मीठी मीठी बताऊंगी तने। तू जा भीतर ही। ले भाई, फिर का न्यारा मजा है। आह, तो खा लिए भाई। पेट में कभी शांति सी मिल गई। जिंगड़ में। आह। मजा आ गया तो बाहर घूम के। हाँ, मजा तो आवेगा। ओहो, गठिया राम, राम राम चाचा। राम राम तेरी ठीक सै। हाँ। भाण का भाई न्यू तो देख ले, ये किल्ले भी म्हारे और आड़ का भाण भी सब की जात है। तू आड़ै बंड काढ के बैठ गया, शर्म कोनी आई तने? मैं तो ओट में बैठा था। हैं? पेड़ था उड़ै, उसके ओट में बैठा था। क्या के पेड़ होते घर में लैटरिन कोनी भाई? तो यार मैं कहूँ सूं, सरपंच ने कह के ना लैटरिन बनवा दे, सारे गांव की लैटरिन खा गया वो। मन्ने गांव में आग लगाणी सै के, घर पर पैसे लगा लियो। क्या मैं किस चीज की बनवाऊंगा? मैं कोई सरपंच थोड़ी सूं। तो कोई ना, इब कल तो सरपंच बनेगा ना, वो बनवा देगा, इतना मैं तो बाहर घूमूंगा नहीं मैं। 3 किल्ला बना दे, इतना बात ठीक नहीं रहेगी। के बात कर, तू उधर बना रखे तामी, और ताजमहल बनावा तू, अच्छी बात बनावा, चाहे खाली छोड़ा, चाहे बोवा, म्हारे किल्ले सै। ना, देख गंदा हो रहा है। और कुत्ते जानवर है, क्यों नहीं, क्यों गंदा तू? मैं तो फिर भी माणस हूँ। अरे माणस हूँ तो ये तू आ रहा है, तू आ रहा है, खोल लगा सब, ये तू आ बैठेगा। तो और किस जाना है बे? ऊंची आवाज कर ले एक बे। ऊंची आवाज। बढ़िया रहेगा। रहने दे चाचा, के वो धरती में चल जा। रहने दे, किन्ने कोने बाटे पा। कौवा सा। तू क्या है? इतनी बोतल से। देख रहा है? अच्छा है। हाँ। साची का है भाई, कौन बा सारा धारा। के कर रहा है? बेशरम आदमी तो। ओहो, रुक जा, शर्म तो तेरे से। पीड़ा बड़ा समार के हम मारा। के बात है? पीड़ा लेके जाए किसी का? पीछे लाग रही सै। चाचा। बताऊं सूं मैं, पीछे लाग रही। हाथ ना लगावे, और सारी बात ठीक सै। मूत चाहिए ना गोबर खा ले, हाथ नहीं लगादे मेरे। जूती काढ के लाग गया ना, मट्टा में डरता रसगुल्ले खुआ दी वाड़े। अच्छा, रसगुल्ले लेके खुआ देने। खा ले। और फिर देखिए खा के आड़े हक्की जाऊंगा। तू ही को यही आड़े मैं बताऊंगा तने। और फिर ठीक सै। लग गया, मैं तो हाँ, ले, काढ ले। चल, मैं बताऊं तने। तो पहले पानी तो भर के आऊंगा। तू बैठ, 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 बैठ। तो पानी में निकल जाना। अरे भाई, बोल। लग रहे, पहले डट जा तू। हैं? ओफ, मार मेरा पानी। के का सा? किमे कोन कहंदा मैं तो। इतना मारा जोर सा, पाइए जोर सा। देख ले। खाली मोटा गिर के रे। गाम आले देखण लाग रे। किमे कोनी होगा तेरे पै, ठीक सै ना? अच्छा। हाँ, और सारी गाम आले साची देखा सै। मेरे गला घास लगा दे, पर लगा दे तेरे ताई। तेरे हीरो बन जावे। समझ गया के? ते तो जी मारी है। तू मेरा, मैं तेरा मामला जो खोस के, के हीरो बना तू? अच्छा। हाँ। मारिए, मारिए। चाचा, मारिए। परेशान कर रहा हूँ, तेरी मान जा। ये खा रहा खा से। 10 लाख। ये खा रहा खा के सब दो। सूर थोड़े लगता भी करूँगी, आओ सारे। अच्छा, अच्छा। अरे सिसरा। मैं तो देख रहा, अच्छा। तो किकर कट, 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 सूर बोतल मार, बोतल मार, बोतल मार, बोतल मार। क्या करते, करते मार। हाँ? कौन जाए पछा? ये कौन, ये पाटे दिन खाई लूंगा गिर के। अच्छा, अच्छा, मैं तो पेट में रख लूंगा, बाहर जाऊंगा कौन किते। हाँ। ठीक सै। बस आड़े होऊंगा। रकम दी थी कि ना, धरनू किले कोनी आ रे। सवार तो नहीं सुना है, तो उज्जल बना रखे, बकरी मिंगली कर कर जा। वो हमारा काम सै। काम सै। ये तो बोतल में पानी शर्म कोनी आती। शर्म कोनी आती। छोटा बालक और हाँ, नहीं, छोटा बालक पर 18 दस नहीं है। ये कर यार हो दिया ना, थाने पकड़ा दी माँ। ओहो। देख ले। सबूत छोड़ो अजीब ना। ठीक है। हाँ, ठीक है तो भाई। और बताओ क्या? इसा बेकार घरा का खानदान है, सारा बेकार है। तड़काड़े लठ लेके बैठूंगा, आधा लठ कौन लिया मैं? होगी दिखाई तो वाड़ा। बाबू, अरे भाई, बाबू तो घोड़े पे सुत्या है, कोई भड़क नहीं। बाबू। अरे अमीन। हाँ। ओह, क्या हो गया? क्या हो गया? मैंने कहा सूरज उल्टा उगण लग गया आजकल। सूरज उल्टा उगण लग गया? हाँ। के बात? तूने ऐसा के देखा सूरज में? सूरज देखा? ठिकाना हो गया है, ठिकाना छपा है। देखण लाग रहा मैं तो। देखण लाग रहा है? हाँ। के हो गया? हो मेरे लिए माँ। हाँ। हरनी सा। हाँ। ओड़ा घर ना जा रही सै। वे तो न्यू कहे, मैं थारे तो रहूंगी, ओड़ा ना रहूं। तेरे सिर पर रहेंगी? हाँ। राख ले फिर भाई। कुकर राख लियो, और थारली बोड़िया उन्हें पहला देख के राजी कोन्या। वे दोनों घेर में बिठा राखी सै। फिर वो ऐसा के हो गया? और कौन के का हमने? मन्ने के बेरा, वो तो थामने बेरा, मैं धरती पर लागे थी। घर ने संभाल लियो, कौन कौन उजड़ेगा? ना भाई, वो तो ठीक ठाक सै। दूसरी बात, मेरा को बात आई है कोनी ना, मैं घर में हो रहा है। और मैं तो ठीक सै भाई, रोटी खानी है, वो खा ली, मैं तो नाराज कोनी। राख ले तू मेरे यार, के बात, तेरी माँ कोनी। बाबू, मैं नाटता कोनी, मेरी माँ कोनी। फिर? फिर थामने बेरा मेरी माँ का। एक ही तो लाई बिना उस पर अटैक कौन सा। और फिर घर में वही लड़ाई। लड़ाई तो भाई होनी है। इसे चक्कर में थारली बढ़िया नाटै है भाई। देख, माँ जो सुथरी ढाल रहोगी, तो राख लूंगी। असल में मेरी माँ ने रहना है कोनी सुथरी ढाल। क्यों, उसका रोटी हजम ना हो, तो चुगली ना कर ले। एक मनु था, तेरी माँ ने न्यू कही है कि मैं बहू तो रहूंगी। हाँ। या बात सोचण की सै, अगुआ उड़े क्यों गई है? मैं तो हंसी मजाक में देखती। ले, मैं सारी रात रामलीला देखी, तड़के बोला, सीता किसका बाप था? अरे सीता तो बीरबानी थी, बाप किसका बनेगा वो? फिर मैं तो यह समझ में कोनी आई, उड़े क्यों गई वा? और मेरा कोई जिक्र भी कोनी है। अरे जो उड़े सीर में तेरे जाना हो, मन्ने तो गला लेके जांदी, ये बुढ़ापा मन्ने छोड़ ही गया। बाबू, वो तो थाम देखो, बुढ़ापा में थाम छोड़ा हुआ, थाम छोड़ा, कौन सा किसी ने छोड़ा सै? बाकी समस्या समाधान कर ले, मैं और मैं भी नहीं देखूं, अगर मैं बाहर तै आऊं हूं और आराम तै बैठ जा, दो दिन देखो कलेश भी कोनी घर में, को कहा ना सुनी ना, फिर मखा ले कोई बात ना, बीरबानी ऐसा एक काम हुआ, एक काम कर लिया। राहुल ने बुलाओ। आड़े है के? आड़े होगा और किस जाना हो। राहुल है? अब बहू भी बुलानी पड़ेगी। राहुल है? मधु, के बात है? किन जा रहे हैं बाजार में, गाड़े से? भाई। बाबू, मेरे ख्याल सामने भी थाम सुते हुए चले गए थे बाजार में। भाई, मेरी बात सुन, मन्ने बाजार बुजुर्ग का बेरा कोनी। ये बहू आला काम नहीं होया, आड़े इसा है कि मैं तो भीतर जा नहीं सकता। हाँ, या तो सही। मन्ने तो यो खाट जाणे अर के प्लाट जाणे, प्लाट तो उरै आके बैठ जा, उरै प्लाट में चले जा, ये दो एक काम सै। और भाई देखांगे, देखां किमे बात सै तो राहुल आ जे है। राहुल सै कोन्या। ले। हाँ, यो शेर के बच्चे सुत्ते पड़े थे भाई। ये भी क्यों बांगा बांगा सा, क्या हो गया? फिर दवाई पाणी ले ली, पेट में दर्द हो रहा तो। अरे यो के कहण लग रहा है? क्या हो गया? हाँ भाई, न्यू बताओ। और तेरी माँ आमीन काढ़ी बैठी है, जाके न्यू कह मार सिर मरूंगा। घर में के कहा सुणी होई के? बूझ ले बढ़िया ने। ना, घर में तो किमे कहा सुणी तो नहीं हुई। बढ़िया ने के बूझणा है मेरे यार, बढ़िया तो मुंह में बोल दे कौन है। तो बाबू सासू बहुआं की होगी हो मनमाने। इसी तो कोई बात कोनी। जो सासू बहुआं की हो भी गी ने, तो तन्ने बेरा तेरी माँ का, ये बहू ने बोलण दे हवा। बाबू देख मन्ने को मेरा भाई, मेरी सुण ले बात। माँ अर निशा ओड़ै घेर में बैठी सै, वे न्यू कह सै मैं थारे तो रहूंगी सीर में, अर निशा न्यू कह सै मैं मेरे सासरे जाऊंगी, अर बटेऊ तो तो अच्छी बात सै, सासरे जागी तो आड़े तो थोड़ी पार पड़ेगी। बटेऊ तो बात होई थी, वो न्यू ले मैं तलाक लूंगा। तलाक लेगा? हाँ। ठीक है। अर निशा तो न्यू कही थी, मेरी कोई खास बात कोनी। हाँ, खास बात कोनी, लड़ाई करके आ रही है और तो काम तो ही करा कोन्या। मैं थारे ते कहूँ था ना। अपन उरै काम करण लाग रही, काम। कड़ा काम करण लाग रही, सारा काम तो बढ़िया करे सै। 2-3 दिन तक सही खेंच के लाग रही। ओ भाई, मन्ने कोनी बेरा 2-3 दिन तक काम सही करे कि नहीं करे सै। ये भाई, वो समाधान देखो के लिकड़ेगा इसका। अर तेरली भाभी न्यू कह सै, मैं इस घर में राखूं कोन्या। क्यों? माँ की आदत सै। और पां को टेकती ना मार का कारण तो। हाँ, माँ की आदत सै, तन्ने बेरा है कि इसका कारण का? बेरा के है, इसते के कहा मेरी भाभी। वा न्यू कह इस घर में पां जब टेकूंगी, जब उरै तो माँ के तो मर लेगी, और के फिर और किते रहेगी। तो इसका कहने का मतलब यो है, बाबू मेरा घर बसा दो, और मेरी माँ ने उड़ै तो ले आओ, वो उड़ै अड़ी बैठी है, न्यू कह मार रहूंगी। चल, चल यार। चलो भाई। आजा। चल। हाँ, यो भी करड़ा काम हो गया। बेटी, तू तो तेरे ठौड़ ठिकाणे चली जा, मेरे तो जो करम में लिख राखी सब भुगत लूंगी मैं तो अपनी। अच्छा, कड़ै चली जाऊं, अर क्यूकर मैं बात करूंगी, फोन ए कोनी, कौन सा ठौड़ ठिकाणा। भाभी, आड़ै क्यूकर बैठे सो? किमे ना काका, न्यूए बैठे हवा खावां थे हम तो। न्यू तो ना बैठो भाई, किमे की बात तो सै, आज तक हो बैठे ना आड़ै। तो ले, सीळी हवा चालै सै, बैठ गए। की बात हो तो भाभी बता दे। के न्यू बस। ले बाबू, ये बैठे। मन्ने बेरा था, बाहर रखे कोनी 1 मिनट भी। आजा भाई। हाँ। और के करे है? घरां कोनी चालदी? ये न्यू कह आड़ै हवा लगावां सां भाई। और लाग रही है हवा। हवा ने तो काम खराब कर रखा है। तो कित जावां तो, उड़ै तो आमीन की बहू कोनी बड़न देंदी। अर उड़ै वा कोनी टिकण देंदी। कड़ै बड़ां? कौन कोनी टिकण देंदी? मधु, बेटा, के है? थम ही बताओ, मैं और के करूं? दोनों माँ बेटियां ने मिलकर मेरा जीणा हराम कर रखा है। गैल अपणा बेटा ने सिखा दे हैं, हैं? अरे, के है वो? के है? आड़ै ब्याही आ रही हूँ मैं, मेरे माँ बाप ने बेच ना राखी। अब जिसका जो जी में आवैगा वो मेरे तै कहेगा। सारा दिन तो डांगरां की ढाल इनका घर में काम करी जाऊं, फिर इनकी सुणूं भी क्यों? बुखार चढ़ जाए, आराम नहीं कर सकती मैं। किमे ना सुणती भाभी तू, किमे ना सुणती किसे की भी। अक ले किसे की सुणती हो। थोड़ी बहुत है। तेरे ससुर में बाबू खड़ा, बड्डा भाई खड़ा, काका खड़ा, आवै थोड़ी बहुत है। तो या माँ का मारेगी? भाई, या हैं? और तू किसे ने सिखा दिया होगा? सिखाया कोनी काका। सिखाओ और कौन? सही कहवै है। माँ बेटी नहीं सिखाने। एक मिनट बेटा, के कहे हो? सही कहे है। हाँ, तो सिखाणा री के बात है? ना। मेरी और माँ की दोनों की देही तोड़ी है कमरे में ले जाके। कोई कारण होगा यो। अच्छा, तो मारण लग जाएगी। किस बात पे? बात सै के तेरी ये? अच्छा, तन्ने मार मार का मेरा भीतरला मार दिया, उसका के? पूरी बात सुना कर पहला। ये बाहर के जख्म तो थम दिखा दोगे, और जो भीतरले में जख्म हो रहे उन्हें किससे दिखाऊं मैं? हमने क्यों मना कही? अरे एक बात और है। का ढूंढ फंसा लेना है, आड़ै पड़ी। सासू ससुरे की उड़ै देखभाल करी ना जाती। ना किस तरह अपेक्षा कर सका या मेरे तै अक मैं इसकी माँ बाप का ध्यान रखूंगी। तो फिर आराम से बोल ले, तू देख ले खड़े खड़ा, हाँ। देख ले भाई, इसका तो या भी शर्म एक बात और है, या बात छोरी ने सोचनी चाहिए। हाँ। तेरी माँ ने सोचनी चाहिए, या बहू एकली सोचेगी। तो मैं तो इससे तो कह सकूं बाबू। तू कह सके, तू इसने कह कोनी सके? हाँ भाई, राह की बात तेरी माँ ने कह दे, बेबे ने कह दे। के तेरी माँ सी खाल पहर रही है, अक इन्ने कोनी कह सके तू। माँ, थोड़ी बहुत तो तन्ने सोचनी थी, तेरी बहू सै या, हैं? अच्छी ढाल कोनी रख सके थी के? माँ तो ये बात कहण लाग रे, तुमने के करया मेरी गैल? ये तो ब्याही आई थी। तेरा भी तो ये फर्ज बना था। तो फिर बाबू, मैं ना बाबू, एक बात बताओ, जब माँ का पल्लू का बंद कर रहना था, तो क्यां तै परथा करे अपने बेटे का, क्यां तै मेरी जिंदगी बर्बाद करी? अरे पिटन खातर के, जिसका जो जी माँ वो कह के चला जा है, कोई सुननी थोड़ी हूँ मैं। अरे बेच ना रखी। मेरे तै रविंद्र ने बताई थी, ठीक है, ये ले। तो दूसरे की बहकाई माँ का क्या ले बाबू, या पागी जड़। रविंद्र तो असली मंत्रा लगा लिए। या सै असली जड़ बिगड़ने की। तो फिर बाबू, थामने ही बेरा सै, अक घर में रोज लड़ाई माच्या करती अपने। ना, मन्ने ये पड़ोसी कह हैं, अक घर में ये छोरा अर या लुगाई रोज बिगड़ता रहे, इतना मंड जाऊं मड़ा मड़। बाबू, रविंद्र वो माणस है, उसने न्यू कहा है, तेरा तो ब्याह हो गया, गाम में कोई भाषण भी ना दे। न्यू तो मेरी माँ ने कह के मेरे लिए बहू के लिए रोला मचवाया। ठीक हो गया मैं, न्यारा हो गया तो तसल्ली बैठ गई। मैं भाई, एक आधा कोठा नहीं बात ले, रविंद्र ने स्वाद कोनी आवा। अरे मेरी बात सुन, सुना के ये लखण राखे ना, तो न्यारा यो छोरा भी होगा। अरे यो छोरा तो सीर में रह जाएगा, या बहू करोगी। ठीक सै। हमने भूंडे कोन लागदे बाबू, अपना रल मिल कर रहो सारे। बेटा, तमने भूंडे कोन लागदे, फिर इसने तो कोन सुहान दे सीर में। अरे टिंगरी, झोला ठा के तेरा घरां चली जा, संभाल ले अपना। चली किसके जागी बाबू या? ओ भाई, मैं बात कर लूंगा। अमीन छोड़ आओगा, ठीक सै, और समझा देगा अगले ने। और तो क्या करेगी बे? या तो भाई जमा साफ सूंघ रहा सै, बोला है कोन्या, कमी सै, बोला जिब कोन्या। हम तो राखा बिस्तरा रह लेंगे। टिंगरी आपका घरां चली जागी, मन्ने ठोकर खाणी सही। ठोकर क्यों खाणी सै? देख माँ, या बात ना कहो तने ठोकर खाणी। राम तै बैठ, रोटी खा, दोनों टेम तेरी सेवा करेगी। ठीक है बेटा, सेवा तो करण लाग रही सै, सारे हाड तोड़ के गेर राखे सै। माँ, वो तेरी कमी सै, वो तेरी गलती है। तू भी तो इसके हाड तोड़या करती। हो, हो, देख, ये रुंडा खुंडा आपस में क्यूकर लड़ रहा है। मैं बताऊं, नाश की राह चल रहे हो। अमीन, वो बहू ने कह दे, उड़े आ जी घर में, सीर में रहो, और जाओ बेटा। चलो घर में। खड़ी हो ले बे। सॉरी, खड़ी हो ले। अब तेरे कार्ड देना पड़ेगा। इब तो इसमें को जी ना, को मांस ना, और खड़ी दंगा ला जो मेरी कर दे, हिम्मत आ जाए है। चलो। ना, पवन करड़े काम सै भाई। किन्नो? 70 साल की हो रही सै, अरे, इसका तो समझ में आएगी। अरे, इन्हें संभाल भी लेंगे, इन्हें कौन समझाओगा, इन्हें भी तो समझावा। भाई, समझा दी इन्हें भी। भाई, धरती भी कम, हाँ। अब यो म्हारा घर में नौर जागर है ना, यो हर घर में सै। दूसरी बात, इस वीडियो में जो देख्या है, इस वीडियो तै घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा लोगे। शिक्षा क्या खातर? अक अपना घर बसाण खातर। न्यू कोनी ना, अक ठा जेली और करपट मेली। बीरबानी घर बसा भी दिया करे और उजाड़ भी दिया करे। कई बार बीरबानी इसी आ जाए हैं, अक जो घर ने तेरह तीन बना दे हैं। और तेरह तीन बनाने वाली घर में जो लुगाई हो ना, वो न्यारी कोनी होंदी, अपने परिवार में तो हो है। कोई अड़ोसन, कोई पड़ोसन। और एक बात और कहूंगा, यो रविंद्र सै ना, इधर इधर का काचर का बीज हर गांव में पाओगा, हर गली में पाओगा, हर मोहल्ले में पाओगा। इन काचर के बीज तै तो बचना पड़ेगा। हाँ, न्यू कोई ना बचण दे। हाँ, बोल। एक बात और भाई, इसमें एक सीन था मेरा, मैं खुद सोच करके आऊँ हूँ, तो निकल के आना चाहिए भाई, घर में लैट्रिन बाथरूम बनवा लो, गवर्नमेंट सुविधा देने लाग रही इस चीज की। अगर और भाई एक बात और कहूंगा, गवर्नमेंट सुविधा दो और चाहे ना दो, हाँ। यो अपना अबद है, आपां ने खुद ढकना है, या जिम्मेवारी म्हारी है। हमें एक बात और करां हां, अगर अपना बालना आगे तै अड़ंगा आगे ने कर दे हां, और आगे ने भी किसी का बालना होगा, उस अड़ंगा ने ठा के सर पर धर के बालना दूर सी क्यों नहीं गेर के आओ? तो भाई सफाई का भी ध्यान रखा करो, सफाई वाली भी बात अच्छी कही है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। श्याम।